राम राम बेबे, अपणी बाहणां नै एक कहाणी सुणावांगे बेबे, कति सच्ची कहाणी सुणावांगे। बेबे ध्यान दियो और आगे नै बढ़ाइयो भी जी। किसी लागी म्हारी कहाणी और इसी बेबे किसी की गेल मत बणियो। कहाणी ला लो और बेबे घटना ला लो, घटना ला लो, कुछ भी ला लो बेबे। आजकल या कलयुग में कति सच्चाई हो रही है। हाँ। जीजी, एक दो बेटे थे। अर बेबे दो बेटे हो गए, माँ बाप, तो बाप है ना बेबे, टीचर था। बे उनने खूब सुथरी तरियां अपणे दोनों बालक बहुत बढ़िया पढ़ा दिए। पढ़ा दिए, एक तो जीजी बढ़िया कंपनी में लाग गया, एक ना बेबे अपणा मेज कुर्सी का कारोबार कर लिया। दोनों का काम बहुत सुथरा चाल गया। फिर बेबे वे दोनों ब्याह दिए। ब्याह पाछे बेबे वो बेचारा एक दिन बीमार हो गया मास्टर जी। बीमार हो गया तो बेबे वो तो स्वर्ग सिधार गया। हैं, रह गए। जब तक तो जीजी वा सासू अर बाप इतने बढ़िया लागे थे, बहुत घणे। फिर बेबे थोड़े दिन तो सही चाल्या, फिर दोनों बहुआं नै जीजी वा तो कति काम आली बणा ली। हाँ। सासू अर बेबे सारे तो काम करवाण लागे। उठते ही पहला तो चा चू बणावै थी, खाणा बणावै थी, फिर न्यू बोली, और एक नौकर की सद जागी। हैं, और वो नौकर था, वो तो काढ दिया। हाँ। अर बेबे वा उठते तो सारे का सामरै, सामर के बेबे सबकी चाय बणावै, चा बणावै, फिर नहा धो के अपणा एक बार मंदिर में जावै, मंदिर में आते ही सबका खाणा बणावै। हाँ। वा तो जीजी दिन रात लागी रहवै, लागी रहवै, किसे टाइम भी उन्हें टाइम नहीं, अर उसने थोड़ा सा बेबे, थोड़े दिन पाछे तो खाणे की भी काम का स्वाद होता जी, फिर काम इतना आ गया जी, इतना आ गया, बेचारी सारा तो बणावै। और हद इसी कर दी जीजी, उसके भी बहू की फ्रेंड व्रेंड दोस्त आ गए। अर वे बैठे खावै, अर वा बेचारी बणाण लाग रही रसोई में रासै। हाँ। बोला, माँ जी है ना म्हारा तो, माँ जी सारा काम करते हैं, हमने तो नौकर की भी जरूरत कोनी। माँ जी तो म्हारी चाय भी, खाणा भी, वे भी बेबे गेला। आजकल तो दुनिया इतनी हो रही है। असली कहानियां कोई कोनी। हाँ, असली कहानियां कोई नहीं, वे भी हंसे गए। अर वा बेचारी आंख्यां में तो पाणी आ गया। अर देख, मैं तो कति ये नौकर बणा ली, के मैं राणी थी, के मैं नौकर होगी इनकी। होगी तो जीजी, एक दिन वा बेचारी उसका न्यू काम बस का ना रहा, न्यू हो रहा, जो मेरा ताप चढ़ेगा। न्यू बोली, वा बड्डी बहू आई, अक न्यू मफत में थोड़ी ना, इतना माँ जी कपड़े भी ना धोए सै। न्यू मफत में खाणा कौन देवेगा, इब के कमाई आपकी। न्यू बोली, ठीक है बेटी, धो दूँ। बेबे कपड़े भी धो दिए। फिर बेबे खाणा भी बणा दिया, बणा दिया तो जीजी उसने तो खाणे की भी ना टोकै। हाँ। वा बेचारी बाद में रसोई में उनका जूठा जाठा और वो खावै। खा कर वा न्यू देखण लागी, न्यू रोण लागी, न्यू कमरे तै बाहर न्यू लखा कर नै, न्यू झांकी में कह, न्यू रसोई में झांकी थी। देख मैं किसी जिंदगी होगी मेरी, मेरा तो मालिक जाए पाछे। ना बमला, बहुत खराब जमाना बेबे। फिर जीजी वा कन अपणे कमरे में अपणे आदमी की तस्वीर धर के रोण लागी, न्यू बोली, देखे ना, मेरी तो किसी बिरान माटी होगी। आप जाए पाछे मैं तो इन्हें नौकरानी बणा ली कती। बेबे, उसका ना रुक्या गया, ना रुक्या गया बेबे, वा खूब तो रोई, रो के, अर जीजी उसने अगले दिन के करया, जब सारे सोवै थे ना, तब बेबे अपणा बक्सा खोल्या। वो बक्से में उसके पुराणे पुराणे लत्ते जो थे वे घाले एक थैले में, अर बेबे अपणे आदमी की तस्वीर ले वा लेकर चाल पड़ी। चाल पड़ी तब बेबे जब वा चाली घणी है दूर, तो एक मंदिर था, वा मंदिर में पूजा होण लाग रही, वा भी बैठ गई। एक ओड़ में बैठ गई तो वा रोवै ही रोवै, वो क्या सुना डटो का भीतर पाट पाट आवै। अक आज मेरा घर भी गया और उड़ै मेरे बस का काम नहीं। दुख की हाँ, दुख के आंसू फिर क्यों? कती सी दुबली पतली होगी। अक ऊकी तो शक्ल नहीं देखे जा, सब दिन काम कर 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 बावली होगी बेबे वा। वा बेबे बैठी बैठी रोवै, पुजारी है ना, कई बार उसने न्यू देखा, बुढ़िया तो घणी कसूती रोवै। हाँ। जब वो सारी पूजा पाठ हो ली ना, जब वो उस धोरै आया, बुढ़िया माई, तू रोवै क्यों है? न्यू बोल्या, घणी हाल तो बेचारी ने बताई कोनी। फिर आखिर में उन्हें सारी बात बता दी। अक न्यू न्यू बेटा, मेरा तो है ना मालिक मरे पीछे, अर मैं तो बहुआं नै है ना नौकरानी बना ली। हाँ। अर ना मेरे छोरे न्यू कहवैं। एक दिन मन्नै न्यू कही, भाई मेरी तबीयत खराब हो रही है अर मन्नै जाडा लागै है। भला हंस के चले गए, मन्नै दिखा के भी ना ल्याए। तो इसा टाइम आ रहा है, देख, न्यू भी ना देखते भी, बेबे, ये तो भूल जाएं पाछले जी, जी। उस पुजारी ने बोला, माता जी, उनका शांति नाम था। माता जी, पीछे ना एक कमरा है, आप उसमें रह लो जितने दिन तेरा जी करे। ये बेबे बुढ़िया ना था, ये सांस में सांस, हाँ, जगह तो मिल गई रहने में। सही बात। बेबे वा तड़के उठै, सारा तो शाम रहे, उन्नै तो सेवा मिल गई। मंदिर में इतनी सुथरी सफाई करे, अर बेबे फेर वा शांता माता, उन्नै सब शांता माता कहण लागे। हाँ। शांता माँ जी, शांता माँ जी। ओ मेरे यार बेबे, वा बेबे प्रसाद देण लागी सबनै। हाँ। उसके हाथ तै पुजारी प्रसाद देवावै। हाँ। फेर बेबे एक बार उसनै के होया, ये मंदिर में तो निरा आ जाए। हाँ। तो भूखे भिखारी बालक आवैं, अर वो भूखे न्यू तरसैं। वा जीजी खाणा बनाण लागी। अर उन बालकां नै जिमाण लागी आप बैठ के नै। हाँ। एक दो के चार आ गए, चार के आठ आ गए। हाँ। पर भगवान ने उस मंदिर में इतना दिया, वा सबका पेट भरण लागी। हाँ। भरण लागी तो, हाँ, उनका भंडारा नहीं टूट्या बेबे। अर बेबे पुजारी भी खुश हो गया। हाँ। अर वा भी खुश होगी कि मन्नै आसरा तो मिला कुछ तो कुछ। अर सेवा तो किमे काम तो आओगी, हाँ। वा के काम आई। जी, जी, एक दिन एक बड्डा आदमी आया था मंदिर में दर्शन करण। अर वा भूख्यां नै भोजन खवाण लाग रही थी। हाँ। खवाण लाग रही तो उकी नजर पड़ गई। बोला, फेर वो सहज पुजारी धोरै आया। बोला, पुजारी, या बुढ़िया कौन है? इसनै तुम शांता माता कहो। हाँ। अर तो पुजारी ने उकी सारी हिस्ट्री बता दी। बोला, ओहो, ये तो बड़ी धर्मात्मा औरत है। अक देख कितने, अक मैं एक बार शांता माता तै न्यू बूझ्या, मैं है ना आड़ै एक रसोई बनाना चाहूँ। हाँ। अर तै वा पहला तै उसके तो मन में और खुशी होगी। हाँ। अक किसा धर्मात्मा आदमी आया, हाँ। मैं आड़ै नीचे पड़ी दुखी हो रही हूँ, बनाऊँ, खवाऊँ बालकां नै। उकी बेबे शानदार उस आदमी ने रसोई बना दी। हाँ। कमरा तो था ए, रसोई बना दी रे बेबे, वा के भोजन बनावै अर वो के दे के जावै उन्नै। डेली मंदिर में आण लग गया वो बड़ा आदमी। हाँ। वो कैसे दर्शन पड़े उस बुढ़िया पे, हाँ। ऐसी दृष्टि मिली, वो तो रोज आण लग गया। हाँ। आवै अर बेबे वा लैन में न्यू जिमावै सब। जी, जी, उन दोनों की आपस में भाई भाई की भी होगी। हाँ। अर बेबे बहुआं की भी होगी। हाँ। जब तो उका निरा पैसा था बाप का, उनने खा लिया, कर लिया, तो भगवान का न्याय है ना। न्याय इसा होया बेबे, उसकी तो वा नौकरी में तो सस्पेंड हो गया। हाँ। अर उका काम नहीं चल रहा। वे तो बैठ गए। हाँ। बैठने दे, इसे तो बैठ गए। माँ बाप का श्राप छोटा हो। ए, माँ बाप ने रोटी ना दे रहा, पेट भर के खाओ, उसका कदे कोनी भरया करे, तू कदे देख ले, उसका ओड़ आया करे। तो जीजी, उनका तो इसा हाल हो गया, और बालक भी। हाँ। तो एक दिन वे भी नुए, उनने एक दिन फोटो में देख ली, उसमें टीवी में आ गया शांता माता। आनी थी वा तो फिर। वा इसी आगी को बड़े आदमी ने इसी रसोई बनाई, हाँ। शादी यार, पंडित के खुश हो रहा। ओहो, बड़ी औरत के पंडित का भी मौज होगी, आए खूब तो मंदिर की सफाई करो, हाँ, और खूब आ गया, और माँ की माँ मिल गई। हाँ। मैं बोला, ओहो, जो इसी इसी बुढ़िया ने भी बाहर काढ दे हैं। तीरथ थी वा तो। उसका इसी तीरथ थी जी, जी, उसका मंदिर भर गया। हाँ। बेबे वो इसे रे रे हो गए, रे रे हो गए। एक दिन उन्हें टीवी में देखे, ये तुम्हारी माँ है। जब तो उन्हें किते थोड़ी बहुत टोही, हाँ। और न्यू सोचे गई होगी किते, मरगी होगी। हाँ। अर वे उनके तो धोले मुंह हो गए। होने थे। सारे के। हाँ। वो बोला, भाजिए, भाजिए। वो बड्डा बोला, देखिए भाई, एक का सुरेश नाम था, एक का विनोद। रे माँ टीवी पै आ री, देखिए माँ है। के बेबे बैठ गए सोच में। हाँ। बैठ गए के सोच में थे। उसने सोची, चाल इब माँ आ जाएगी। हाँ। चल पड़े रे बे सारे वे तै शंकर कने, अक ल्या माँ ने ल्यावेंगे। हाँ। फिर शर्म भी तो नहीं आई, हाँ। शर्म भी नहीं आई। अरे माँ तो बाहर निकल चले गए, जाकर ने बोले, पायां में पड़ गए। अक माँ जी, नमस्ते। ने बोली, मैं ना जानती कौन हो। हाँ, सही करया। तै आदमी का तो भाई इतनी थी, या क्योंकि कालजे के कोर थे, राम लक्ष्मण थे, न्यू पाले थे उसने। हाँ, उसने घर छोड़ा, उसको तो बाकी रही होगी। बाकी रही यार, फिर बाकी के रही, वा तो लिकड़ी बेचारी दुखाई, एक मत कती नौकरानी बन गई, ना चालण की हिम्मत, कोई का प्रेस कर दे, कोई का झाड़ू ले दे, कोई का बर्तन साफ कर दे, साफ दिन बेचारी काम करे, और पेट भराई रोटी भी नहीं। हाँ। जी, जी, पुजारी ने के कही उन तै। न्यू बोले, जब तेरे तै तमने बाहर काढ दिया, लेण कोनी, थारी माँ कोनी, मेरी माँ है। हाँ, माणस भी जो तोड़े मर जे। हाँ, अर मैं कोना जाण दूं इब। अर बुढ़िया का कती बेबे बतन हुई, पोता पोती देख के आ जा कर आराम से। आ जा कर। फेर उसने करड़ी छाती करके न्यू बोली, मैं कोनी थारी माँ। थारा बाप मरा ना, उस दिन माँ मर गई थी। तमने इतने प्यार तै मन्ने पाले हो, पैदा करे हो, तम बाहर काढ दिए तमने मैं। तई मेरी माँ कोनी। आगे ओड़ सामू लेकर ने। अर मैंने को सूं, माँ बाप की सेवा करे ना, उसमें मेवा है। भाई सब है ना, अपने माँ बाप ने खूब सेवा हाँ, इसे बात पे देख, या एक मथुरा में ली 84 कोस की, हाँ, परिक्रमा करा, हर सासू ने वो टोकरे में बैठा रही है। हाँ। देखो उसकी कितनी माला घाल है, कितनी वाह वाह हो रही है। फिर माँ बाप की आए, वो भी एक सरवण का रूप लेके आ रही है। बिल्कुल बेबे। बस बेस बेस बदल रही है, बेस सरवण ने नुआए थे नी माँ बाप। अर वा बेबे जमा सरवण का दूसरा रूप लेके ने जमा बढ़िया खूब परिक्रमा करा रही। ए बेबे, हाँ, मैं तो बिन लायक का बात कहूंगी भाई, जो भी इस कहानी ने सुना, अमल करियो और माँ बाप ते धोखा मत दियो। माँ बाप की सेवा में सारे तीर्थ हैं और सारे सब मंदिर है, सब कुछ है। कति राम राम बेबे। राम राम। सुनियो और अमल करियो बे इस बात।